संगवारी हो, अब आप मन ला मैं का बताऊँ यार, बताए तको दुख होवत हे कि एकर गाड़ी दू दी बार ला पंचर हो गे। हाँ, सोच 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 चला, सोच चला। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए गिरौदपुरी धाम। देख सकत हो पीछे ला, हमन ला 4 घंटा लगिस हे। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, हमन जात हन गिरौदपुरी के मेला, और देख सकत हो अभी हमन तीन झन निकल गए हन और दू झन अउ निकल गए, मतलब हमन ह जात हन पाँच झन। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में, आप मन ला हमर पूरा सफर ला देखाबो गिरौद तक, तब तक बने रहा। देख सकत हो, एक ठी झंडा उड़ा गे यार, और एक ठी झंडा भी कैसे करबे, टेप बांधत हन ताकि उड़ावे मत के, के दे जुगाड़ धर के आए हैं। चलो, चल रे। चल ना। हमन पहुंच गए दामाखेड़ा पेट्रोल टंकी, देख सकत हो यहाँ पास हमन डरवाबो पेट्रोल वेट्रोल, ओकर बाद फिर निकलबो सीधा गिरौदपुरी ओर। पैसा वाला आदमी टंकी फुल करवा, टंकी फुल करवाता है। हाँ। 500 के डलवा। चल गाड़ी आगे कर। हाँ। गिर जाएगा, चल। चल तो गाइस जल्दी डार यार। 610 ग्राम। संगवारी हो, जैसे ही हमन पेट्रोल डलवा के निकले हन, ओकर बाद देख सकत हो गाड़ी पंचर हो गई। और बनावत हव के पंचर निकलही का पता, बन गे का उदय? बन गे। त संगवारी हो, पंचर वंचर ला बनवा लेथन, ओकर बाद हमन फिर निकलबो गिरौदपुरी धाम। त संगवारी हो, पंचर वंचर बनवा लेन, अब हमन फिर से निकल गए गिरौदपुरी के ओर। देख सकत हो वो वाला वो गाड़ी जो पंचर हो गई रही। ये हमर वाला गाड़ी, हमर वाला गाड़ी नवा गाड़ी नहीं होवय, ऊपर होथे फथा गाड़ी वाला, देख सकत हो। संगवारी हो, हमन पहुंच गए बलौदा बाजार। बलौदा बाजार में हमन ह का कने आराम कर लेथन, काबर कि गाड़ी कस के हीट हो गए, त गाड़ी वाला आराम चाहिए ना दीपचंद। हाँ। एकर सेती हमन ह आराम आराम कर लेथन 5-10 मिनट, ओकर बाद फिर निकलबो गिरौदपुरी। ये मन ह जानत ह देसनहा देसनहा आदमी मन ह, का बतावं। जल्दी भैया, जतके जल्दी पहुंचबो, ओतके अच्छा फायदा है हमर बर। चलाओ, चलाओ गाइस, चलाओ। देना धरत हन भैया, धरवाहू नहीं गा, नौकर हन तुहर हमन। चलाओ, चलाओ। चल ना जी, के रुपया लगे? 130। हाँ, बहुत सस्ता लगा दिस, लेकिन 5 रुपया ज्यादा लगा दिस। विमल के रेट नहीं बढ़े। चलो, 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 तुमन चलो, हमन आत हन। पीछे पीछे आवत हन, चलो। चल, चल गा, धीरे धीरे निकल। चल ना गा, चल ना गा, आओ चल। चल, चल। चल गा, चल। त संगवारी हो, अब आप मन ला मैं का बताऊँ यार, बताए तको दुख होवत हे कि एकर गाड़ी दू दी बार ला पंचर हो गे। देख सकत हव यहाँ, इहो एक ठी जगह तको नहीं बनैया। भैया बोले कि बनाबो के, अब बना दी त अच्छा बात है। फिर उतार ना दे। पेलत पेलत बहुत दूर लेगे लग जी, काबर आसपास में नहीं है, हवा है तो पीछे का। देख सकत हव एकर गाड़ी पंचर हो गे, दू दी बार ला पीछे चक्का पतला हो गे कहिथे टायर ह। पतला हो गे टायर ह। घसा घसा। हवा डलवा के देख ले। हाँ। हवा डलवा। देख लो। लंबा सफर कार धरे छूंगा। बेकर ला धर देन। त वो पहली तुमन मोर पहली बताया का? ऐसे कि महूँ सोचे होगा। ओतने समय तैं काकर गाड़ी में आए तिलदा ला? मैं अपन डोकरा के। त उही ल धर लेते। त मैं उही धर लेते, मैं जी डोकरा के मैं धर लेते। छे रामा गाड़ी है। त ओका गाड़ी। संगवारी हो, देखथन अगर बन गे त अच्छा बात है, फिर बहुत दूर चले लग जाए। संगवारी हो, एक झन भैया ह मिलिस हे, जो मैं बना दूँ के बोलिस हे, अउ बनावत तको देख सकत हो, ओकर दुकान है, ये हरा बंद है, फिर भी सो भैया बनावत हे। बहुत बहुत धन्यवाद भैया, अतेक रात निकाल के गाड़ी बनावत हे। कौन मिले देख सकत हो संगवारी हो, ये गाँव में एक पंचर दुकान तको नहीं है। एक ठे गाड़ी पंचर होए हे, जो हरा DI, वो वहाँ तक खड़े हे। या देख रे, तोरे गाड़ी पंचर होए ना का? हाँ, हाँ। चल मिलत हे भैया, बनवा ना ले तोर गाड़ी ले। हैं? ना ले। नहीं आना, जेक में खड़े ना भाई। ऐसे का? हाँ। टायर ला ना ले। वो एक ठो नहीं खोला तो तोड़ के खोले वाला आ गया। ऐसे का? सिरे मार के निकाले वाला। ऐसे का? तो संगवारी हो, जतके जल्दी बनही, ओकर बाद हमन निकलबो फेर। तो हमर वजह से तो भैया देख सकत हो, अपन दुकान ला खोलिस जो बंद रहिस तेला। मैं कहा था तेला पूछ ले, ट्यूब, पुराना ट्यूब। एक भाव लगवा देगा गाटर, एक भाव। कहा तो को। ट्यूब, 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 गटर नहीं, ट्यूब। का कहा थे? देखहूँ तब समझहूँ, देखन दे पहली का। दू तीन पंचर हो गए कि नहीं किते? ले गा जल्दी बनावा, ओकर बाद जाबो। ऐसे तैसे रात तो हो ही गए है। कभू आयन ककरो गाड़ी भुगततीस केहेंव गा। हाँ, भोलू भुगतिस हे ओ चानीस, अउ ओ चानीस आय रहेन त हे जुगजुगी भुगतिस हे, हाँ। अउ ये चानीस आय रहेन त मोर भुगत चलो है। हाँ, हाँ। हर ककरो सबसे पहली काकर वो जुगजुगी के है। जुगजुगी के ओकर बाद भोलू के। ओकर बाद भोलू के। आ, ये तोर। भोलू के ओ, हे स्टैंड मेर के ना, हे टूट के रहिस हे, गाड़ी चालू होवत आगे। स्टैंड बतात रहिस का, स्टैंड में हटबे नहीं करत रहिस। हाँ। तो नरेंद्र ह बनइस हे, केसना केसना करके, अउ धन उहू बेसना रखे ते ह, मदद कर दिस गा, साल्डर। साल्डरो रखे हो ह, तब हो होय काम ह। त संगवारी हो, हमर पंचर वंचर बन गे, अब सीधा हमन निकलबो गिरौद। देख सकत हो गाड़ी पूरा डन हो गे हे, वो भैया बनइस हे। अब सीधा निकलबो हमन गिरौद। चलो जी, चलो उधर। निकालो गाड़ी ला। बचको! गिरौद पहुंच गए हन, बचको! बचको! कार में कंजट हो गया। ए, बचको! बचको! उदय! हट, सोच, सोच, सोच चला, सोच चला। ये दे, गाइस, देख सकत हो, ट्रैक्टर में कैसे जात आदमी मन चक के। वू, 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 वू। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए गिरौदपुरी धाम। देख सकत हो पीछे ला, हमन ला 4 घंटा लगिस हे और 4 घंटा के बाद हमन वापसी में पहुंच गए हैं। 4 घंटा झूठ बोलत हस, 8 घंटा गए। 8 घंटा, हाँ, जैसे भी रहा है, 4 घंटा लगिस हे। 4 घंटा के बाद हमन पहुंचे हैं संगवारी हो। अब हमन जाबो खाना खाए बर भोजनालय। पैसा वाला ढाबा में। पैसा वाला ढाबा में। देख सकत हो कतका पब्लिक है, अच्छा तगड़ा। कल ज्यादा भीड़ रही, कल अच्छा खासा रही। त संगवारी हो, मैं आ गया हूँ खाना पीना खा के। अब आप मन ला मैं देखावत हूँ कि मोर संगवारी मन देख सकत हो, सोए के व्यवस्था बनावत हे। दू ठी, एक ठी गाड़ी ले जाके खड़ा कर दे, एक ठी गाड़ी ए पास खड़ा कर दे, और बीच में सोए के पूरा व्यवस्था बनावत हे। ओकर बाद संगवारी हो, आज के व्लॉग यहीं एंड करथन। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।